ओम नमः शिवाय। श्रावण मास में आज हम श्री रुद्रम का एक दुर्लभ वैदिक मंत्र सुनेंगे। श्रद्धा और एकाग्रता से इसका 108 बार जप करें और भगवान शिव की कृपा का अनुभव करें। हर हर महादेव। नमो नीलग्रीवाय सहस्त्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्त्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्त्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्त्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्त्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्त्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्त्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्त्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्त्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्त्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्त्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्त्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्त्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्त्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्त्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्त्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्त्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्त्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्त्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्त्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्त्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्त्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्त्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्त्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्त्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्त्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्त्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्त्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्त्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्त्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्त्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्त्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्त्राक्षाय मीडुषे
अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः।
नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं
तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः। नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये यस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं